जय जोहार, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन के बीच में अउ लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ के स्वाद में संगवारी त आज बनाबो संगवारी हो बेसन के डुबकी, जो कि बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट कढ़ी, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कढ़ी में से एक हरे। खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट होथे। आप मन एक घाव जरूर से मोर कहे म ए तरीका से ट्राई करके देख। तो संगवारी हो, देरी नहीं करन, हमर आज के स्वाद ला शुरू करथन। अगर आप मन ला पसंद आथे वीडियो, तो वीडियो ला एक लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे, सब्सक्राइब जरूर करहू। आओ फिर शुरू। चलो, मैं आप मन ला सामग्री दिखा देता हूँ कि ये डुबकी बनाए बर आप मन ला का का चाहिए होही। सबसे पहले तो प्याज लंबा लंबा टुकड़ा में काट लेना है, हरियर मिर्ची भी चीरा लगा लेना है, कढ़ी पत्ता, धनिया पत्ती अउ टमाटर, दो से तीन टमाटर। अउ एकरा थोड़ा से बेसन ले हूँ मैं हा, मतलब एक कटोरी बेसन ले हूँ, आप मन ला जितना लेना है आप मन ले सकथव। अउ एमे डाल देना है थोड़ा से नमक अउ हल्दी पाउडर अउ थोड़ा से लाल मिर्च के पाउडर। आप मन एमे हींग, अदरक, लहसुन के पेस्ट जो भी डालना है आप मन ह डाल सकत हव। ये सब डाले के बाद में थोड़ा थोड़ा पानी डाल के एकर हमला घोल तैयार करना है। मतलब अतनापन घोल रहना चाहिए कि आसानी से एकर जो है फर बन सके, डुबकी बन सके। बहुत ज़्यादा गीला नहीं करना है और बहुत ज़्यादा कड़ा भी नहीं करना है। एकर से पहले मैं आप मन के बीच में शेयर करे हूँ हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध झारा कढ़ी के रेसिपी, जो कि अभी अभी ही मैं वीडियो डाले हूँ। अगर आप मन नहीं देखे हो, ज़्यादा दिन नहीं होथे, तो जाके चेक कर सकत हो। अउ मैं डाले हूँ संगवारी हो खेड़ा अउ मसूर के साग, जो कि हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध जो है साग में से एक हरे, तो ओला भी आप मन जाके चेक कर सकत हो। आज बनाबो डुबकी। देख सकत हो आप मन ह, डुबकी बनाए बर हमर बेसन ह एकदम तैयार है अउ बिल्कुल ऐसे ही गाढ़ा आप मन ला बेसन ला जो है घोर के तैयार करना है। तो चलो फिर संगवारी हो, ये तो हमर बेसन जो है घोरा गे, एला ढाक के एक साइड में रख देथन। अब एला मैं हा एक ठो कटोरी में निकाल लेथव अउ एकर बाद एमे ना थोड़ा से पानी डाल के मैं घोल तैयार कर दूँ, काबर कि जब कढ़ी बनाथन ना, त कढ़ी थोड़ा फीका हो जाथे, त ओला गाढ़ा करे बर ये घोल काम आही। या आप मन हा एक चम्मच बेसन ला पानी में जो है घोर सकथव या फिर मही में घोर के रख सकथव। एकर मैं हा छाछ ले हूँ, छाछ यानी कि मही, जेमे ये लगभग 1 चम्मच के आसपास बेसन रिहिस होही, तिही में मैं हा एला घोल के साइड में रख दूँ, ताकि हमर कढ़ी में गाढ़ापन लाए बर ये काम आ जाए। ये देखव आप मन ह, इही म मैं ह सीधा छाछ ला डाल के घोल दे हव। आप मन ह पानी म भी एला घोल सकत हव। त चलो फिर अब बनाए बर शुरू करथन। ए तरफ मैं कढ़ाई चढ़ा दे हव। कढ़ाई चढ़ाए के बाद संगवारी हो, एमे डाल देबो जरूरत के हिसाब से तेल, या लगभग 2 से 3 चम्मच तेल। तेल डाले के बाद म तेल बहुत अच्छा से गरम हो जाही, तब एमे आप मन ह अपन इच्छा अनुसार या अपन पसंद अनुसार डाल सकथव, जैसे मेथी, जीरा, सरसों, ये सब चीज़। त मैं ह अधिकतर जीरा डालथव खट्टा साग में, मेथी भी डाल देथव। त मैं ह जो है जीरा डाले हव, अउ ओकर बाद फिर डाले हव हरी वाली मिर्ची, जेला बीच से मैं चीरा लगा दे हव संगवारी हो। कढ़ी में हर मिर्ची के स्वाद बहुत अच्छा आथे, त मैं तो हमेशा डालथव, लाल मिर्ची भी डाल देथव। अब एकर मैं प्याज ला थोड़ा सा रमंज के डाले हव, ताकि एकर जो एक ठन लेयर है वो खुल जाए, इससे कहिके अउ अच्छा से तला जाए। त प्याज डाले के बाद में अब अच्छा से हमला एला भूंज देना है। मैं अधिकतर कढ़ी में टमाटर डालथव, आप मन डालथव कि नहीं बताहू जरूर। अउ ये देखव संगवारी हो, कढ़ी पत्ता ला मैं बाद में डाले हव, काबर कि शुरुआत में ना एकदम जल जाथे, त ओकर स्वाद अच्छा से नहीं आ पाए, तेकर सेती ना मैं थोड़ा बाद में ही डालथव। ये देखो, ये सब चीज़ ला डाले के बाद में बहुत अच्छा से हमला एला भूंज देना है। अगर आप मन अदरक लहसुन पसंद करथव कढ़ी में, त आप मन बिल्कुल डाल सकथव। जैसे प्याज ह अच्छा से लाल हो जाही, वैसे टमाटर एमे डाल देना है अउ टमाटर डाल के बहुत अच्छा से चला देना है। ये देखो आप मन ह, मैं ह टमाटर डाल दे हव। अब एला बढ़िया से भूंज दूहूँ। बहुत ही कम सामग्री में बन के तैयार हो जाथे, खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट रहिथे संगवारी हो। अउ गर्मी के दिन में तो खट्टा वाले चीज़ बहुत अच्छा लगथे, त कढ़ी सबसे पहली आथे अउ भाजी ह हमर छत्तीसगढ़ म। त वैसे मोर चैनल में भाजी कढ़ी के बहुत सारा अलग-अलग वैरायटी है, बहुत अलग-अलग वीडियो मैं डाल चुके हव, शायद कई ठो वीडियो डबल भी डल चुके हैं, त आप मन जाके चेक करो संगवारी हो जरूर से। अउ हमर छत्तीसगढ़ के स्वाद, हमर छत्तीसगढ़ से जुड़े बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो, ताकि आप मन ला देखे बर मिले रंग बिरंग के वीडियो छत्तीसगढ़ी म। एकर मैं ह डाल दे हव स्वाद के हिसाब से नमक अउ हल्दी आधा चम्मच के आसपास। ओकर बाद एला बहुत अच्छा से मैं चला दूँ संगवारी हो। चलाए के बाद म एला थोड़ा देर ढक के भूंज लेना है, या ऐसे भी आप मन ह भूंज सकथव। मोर ये उद्देश्य संगवारी हो कि कम से कम सामग्री में मैं जितना जानथव, बहुत कुछ तो मैं नहीं जानव, पर जितना भी जानथव आप मन के बीच में साझा कर पाऊँ, आप मन ला मैं बता पाऊँ, अउ एकर से मोला भी खुशी मिलथे अउ आप मन ला भी अच्छा लगथे। त एकर वजह से मैं ह वीडियो अपलोड करथव संगवारी हो, अउ आप मन पसंद भी करथव, एकर लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद। काबर कि आप मन हव तब मैं हव, आप मन के सपोर्ट से ही मैं हव, तेकर सेती अपन सपोर्ट ला अउ मया दुलार ला आप मन बनाए रखू ऐसे ही हमेशा। अब एकरा देख सकथव आप मन ह, बहुत अच्छा से मैं एला चला दे हव। चलाए के बाद म टमाटर अच्छा से गल चुके हे ना, त अब एकरा काला डाल देना हे हमला, जो घोल हमन तैयार करके रखे रहे हवन ना, बेसन में थोड़ा से छाछ अउ पानी डाल के। खट्टा अपन अपन हिसाब से ले सकथव, जैसे कि मैं यहाँ डाले हूँ आधा गिलास के आसपास छाछ, तो ओमे आधा गिलास से थोड़ा ज़्यादा पानी डाले हूँ। अउ अभी थोड़ा सा पानी एमे अउ डाल देबो। त ऐसे करके आप मन ह देख लो कतना डालना है, या आप मन ह 1 गिलास छाछ लेथव तभी 2 गिलास ओमे पानी भी डाल सकथव, या खट्टा आप मन ला कतना लेना है ओकर हिसाब से आप मन ह पानी भी कम ज़्यादा कर सकथव। त हमर मही थोड़ा से खट्टा है, तेकर सेती मही के मात्रा कम है अउ पानी के मात्रा ज़्यादा है। एकरा कुछ समय बाद आप मन देखो कि ये गाढ़ा होना चालू हो जाही, काबर कि बेसन म मैं ह घोर दे रहे हवं छाछ ला अउ पानी ला, तेकर वजह से ये बढ़िया से गाढ़ा होए बर चालू हो जाही। अब संगवारी हो, ये जैसे उबलही ना, वैसे एमे डालना है फर, यानी कि डुबकी। ये देखो संगवारी हो, ये ह उबलना चालू हो गए हे, यानी कि हमर कढ़ी उबले बर शुरू हो चुके हे। हाथ में हल्का से पानी लगा लेना है अउ ओकर बाद ये बेसन ला ऐसे आप मन ला पकड़ना है बेसन के घोल ला, अउ आप मन ला छोटे-छोटे से डुबकी डालते जाना है। छोटे या बड़े आप मन अपन इच्छा अनुसार डाल सकत हव। मैं छोटे-छोटे एकरा डुबकी बनावत हव। ये खाए म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो। अउ देखे हो ना आप मन ह, बिना कोई भी तेल में तले ये बढ़िया से तैयार है हमर डुबकी ह। वैसे भजिया पकोड़ा वाले जो कढ़ी बनथे, ओमे तेल में फ्राई करे के जरूरत पड़थे, पर एमे आप मन ला तेल में एला फ्राई करे के जरूरत नहीं पड़े। सीधा ही आप मन ह जब डबकत हे आपके कढ़ी ह, आप मन ए तरीका से डाल सकथव, जे ह भाप में बहुत अच्छा से अउ कढ़ी म बहुत अच्छा से पक जाथे संगवारी हो। अउ ये स्वास्थ्य के लिए भी ठीक होथे, काबर कि एम ज़्यादा तेल वेल के इस्तेमाल नहीं होय। त ये रहिस हमर छत्तीसगढ़ के स्वाद संगवारी हो। वैसे ह उरिद दाल के भी बनथे, एक बार मैं वीडियो डाले हूँ, पर बहुत झन मन कहे कि दीदी एला डालबे, अउ ये उतना समझ नहीं आए हे। शुरुआत में जब मैं वीडियो बनात रहूँ तब के बात है, त मैं कोशिश करहूँ कि बहुत जल्दी आप मन के बीच में ना उरिद दाल के डुबकी के वीडियो मैं शेयर कर पाऊँ। अगर आप मन के भर भर के कमेंट आही त जरूर से बहुत जल्दी ही मैं कोशिश करहूँ कि डाल पाऊँ, ऐसे करके, है ना। अउ ये देखो संगवारी हो, जैसे आप मन फर डालहू ना, आँच एकदम तेज ही रहना चाहिए अउ लगातार डबकते ही रहना चाहिए, ताकि आपकी जो फर है वो अच्छा से पक पाए। अगर आप मन आँच धीमी रख के डालहू ना, त का होही, बेसन ह गरम में जो है कढ़ी के अंदर जाते ही घुलते जाही, घुलते जाही, त आपके जो डुबकी है वो नहीं बन पाही। त कुछ कुछ चीज़ के आप मन ला ध्यान रखना है। एकरा देख सकत हव आप मन ह, सबो फर ला मैं डाल दे हूँ, यानी कि सब बेसन के फर डाल दे हूँ। अउ एला लगातार 5 से 7 मिनट तक के हमला धीमी आँच म पकाना है। कढ़ी जितना ज़्यादा अच्छा से पकथे ना, स्वाद उतना ज़्यादा आथे संगवारी हो। त एकर सेती कढ़ी ला बहुत ही अच्छा से धीमी धीमी आँच म पकाते रहना है। अउ जब तक ये गाढ़ा नहीं हो जाए तब तक के, अब गाढ़ा आप मन अपन हिसाब से रख सकथव। हमन ला तो अतना पन ही पसंद आथे, बहुत ज़्यादा फीका नहीं अउ बहुत ज़्यादा एकदम गाढ़ा भी नहीं, अतनी पन ही पसंद करथे हमर घर कढ़ी में, काबर कि एला पी भी सकथव अउ चावल के संग म खाए म भी बहुत मज़ा आथे। तेकर हरा धनिया के जो है पत्ती डाल दे हूँ मैं ह। अगर आप मन ला लहसुन के बघार लगाना है त छोटे-छोटे लहसुन ला तेल में जो है तड़का के आप मन एकर ऊपर कश्मीरी लाल मिर्ची डाल सकत हव, जेकर से एकदम यहाँ जैसे रेस्टोरेंट में बनथे ना वैसे टाइप के दिख जही ऊपर से। त एला मैं ह बस उतार लूहूँ, उतारे के बाद मैं आप मन ला जो है निकाल के भी दिखा देत हूँ। ये फर एकदम अच्छा से पक चुके हे संगवारी हो। उम्मीद है आप मन ला आज के स्वाद जरूर से पसंद आइस होही। वैसे हमर छत्तीसगढ़ में बहुत ही सिंपल से ही स्वाद रहिथे संगवारी हो। हमर जो खान पान रहिथे बहुत ही आसान सिंपल ही होथे, जो कि कम मिर्च मसाला कम सामान में बन के तैयार हो जाथे अउ खाए में भी स्वादिष्ट होथे। त एकरा मैं सबला जो है परोस देत हूँ। देखे में देख सकथव आप मन ह कैसे मस्त दिखाथे अउ बहुत ही कम सामग्री में बनाए के कोशिश करे हूँ, मैं ह दिखाए के कोशिश करे हूँ। वैसे ऐसे ही सिंपल तरीका से बनथे। हो सकथे जगह के हिसाब से कई झन मन ह थोड़ा अलग बनात होही, पर हाँ, तरीका यही रहिथे संगवारी हो हमर छत्तीसगढ़िया मन के। त एकरा मैं ह परोस दे हूँ, दिखे में मस्त दिखाथे। अधिकतर हमन ह तो कढ़ी ला चावल के संग म पसंद कर त कैसे लगे संगवारी हो आप मन ला हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद ह? पसंद आइस ना? जरूर से आइस होही। त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, खा के देखो अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जल्दी से शेयर करो। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।